संगवारी हो, हमर मन के बुता आज चालू हो गे हे, अउ हमन जात हवन गोबर थोपे बर। त आगे के वीडियो में बने रहो संगवारी हो, हमन ह जाबो कोठार। ए दे हमर चाचा मन के गाय हवय दो तीन ठो, अउ ये दे बइला हवे, अउ एक ठो हवय ओ दे। एहे भैंसी। कुछ खाय ल दिही कि देखा संगवारी हो, ए देखो, ए बिचारी मन चिंव चिंव करत हे बिहनिया ले। मन गोरिया हवय। हाँ। एकरो तो आधा पीला मने बिलवा हवय। हेलो, हेलो गाइस, देखो ना, देखो ना। संगवारी हो, मरखंडीन वाला देखात हो, अपन मुड़ी खजवात ओ दे, तीर म जाबे तहान मारे बर धर लेथे। वो एक झन ए दे। आ ना, ये दे मारे बर कइसे करत हे, ये देखो। अमेजिंग। बहुत हरामी हे। ओ दे, बंधाए त हा हाल हे, खुल्ला रही त तो मार डरही कोनो ला। बहुत हरामी हे बे हा। ओ दे, देखो कइसे मारत हे ओ दे। बहुत हरामी हे, मत ओ लग जाई, गिर गुरा जाबे। ओला बुचकात हवत ते हा। चाचा कोठा जाब दादा। ए दे, कोनो लइका लोग रही तेन ल मार डरही गिरा के। चल। तो ए संगवारी हो, हमन आगे हमन कोठार, अउ ए सब छेना मन सुखा हवय, तेन ल घोरिया हवय ओ दे, अउ इमन हा ये दे थोपा हे मस्त, अउ एला का किथे अभी लाहन अउ कुढ़ोहन तेन वाला हरे, अउ लेखनी अउ हमर हेमा दीदी ह थोपत हवय। कइसे ढंग के थोपथो ले तो? महूँ ल सिखो दुहूँ, आय नहीं थोपे बर। ए संगवारी हो, त हमर मन के नइ राहे रोज के बुता, लेकिन हमर चाची मन ह गाँव वाँव चल देथे ना, तब एकाध एकाध दिन ला लेथन। हमर घर नइ हे गाय, हमर चाचा मन के हे। अउ ए हरे खरही, देख सकथो ये दे। अउ हेमा मन के लगातार थोपई बुता चलत ए दे। त कोन कोन मन ह अइसने गोबर थोपथो संगवारी हो, कमेंट में बताहू। हमर तरफ ज्यादातर अइसने छेना अउ लकड़ी से खाना बनाथे, तेखर सेती बहुत जरूरी रहिथे गोबर छेना थोपई अउ बिनई।